अबे यार भांचा, तोला पता हे राजा मन घर आज चुलमाटी पौवा जुगाड़ होय नइ होय यार? अरे यार ममा, मोला तो पता नहीं यार, पूछे लगही। राजा के जिगरी दोस्त विनोद हरे, ओला फोन लगा के को आधा उधर जुगाड़ रखे हो। हाँ। हेलो भाई विनोद, अभी चुरमाटी भाई, त पौवा पानी के जुगाड़ उगाड़ रखे हस? अउ यार आकाश, जुगाड़ पानी फुल रहिस भैया, लेकिन सब एती तेती सिरा गे, लेकिन तोर बर एक ठा बचा के रखे हंव, अभी आ जा। अच्छा। आवत हंव भाई, कोन मेर हस यार? अरे आमा पारा म तो हंव, जल्दी पहुंच, नहीं सिरा जही, जल्दी पहुंच। हाँ भाई, आवत हंव, चल रख तू, तुरंत आथंव मैं। हाँ भाई विनोद, चलो यार, कौन टाइम जल्दी चल, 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 चल। चलो। ओ पंजाबी तड़का ले भाई। नहीं, मैं गाली नहीं दे सकता। गाली नहीं देना। फैमिली देखती है, वरना मैं ऐसे ऐसे गाली दूं, ऐसे ऐसे गाली दूं ना, जिंदगी भर याद रखेंगे। भाई, मोला एक पौवा अउ पीना हे, अउ राहु एक पार। भारी पीथस भाई तैं यार। भारी पीथस भाई। दू पैग मारा था भाई, अच्छा रहे मोर आज भाई। अच्छा। आज ना भाई मंगल, तुंहर संग बइठ के दारू पिए म भारी मजा आ गे यार। बड़ दिन बाद पिए तुंहर संग, गौ कसा। ले बेटा। तोरे देन तो दारू मिले भाई, मजा आ गे यार आज यार। वाह यार। चला तो फेर चुरमाटी म गदर मचाथन भाई। ले भाई विनोद, तैं जा यार, मैं नहीं जा सकों भाई आज यार, मैं सुई में सुता था। अरे भाई, तैं नहीं जाता, मैं कौन नहीं जाऊँ भाई? साले मन ला कहाँ कहाँ बुलाए हंव रे, आधा आधा म फलाट हो गे। लगथे अब मोला जाके अकेला डीजे म रोला बना ले।